आपण टायगर आपण पासळे मारतात थोडी अबे टायगर आपण वॉकिंग करतात वॉकिंग. डिअर असं बाबा पोय कितले डिअर ए बोला मुफासा भूक लागला रे. टन शंकू एक टन कर चल शंकू एक टन कर सगळे टन. अरे बानी सरिता बाई स्पेशल डायनिंग बी रेडी जाओ. गुड मॉर्निंग हैदराबाद. गुड मॉर्निंग हैदराबाद. गुड मॉर्निंग हैदराबाद. हैदराबाद असा तू कर्नाटक मेरे वो बेंगलोर नो शंकर ये बेंगलोर में लाए हो हैदराबाद बोल रहा है क्या है इसको पता नहीं. बोयान तुका मामू गेला ओ बेंगलोर. सो आम्ही सकाळी पुढे कितल्यांक पावले 3:30 आम्ही रेल्वे स्टेशनार पावले. नियर बाय खंय म्हणजे मार्केट एरियान जसे बरे सगळे गावले तसे आम्ही हॉटेल पहिले चड पोना 2 दिन पहिला आणि लास्ट फायनली येऊन न्हिदले आणि न्हिदोन मागीर डायरेक्ट आता ब्लॉग स्टार्ट करता. आम्ही सगळे रेडी झाले म्हणजे आज 3 जाणां सगळे ना रेडी झाला. हांव जस्ट आता रेडी झालो केस बी नुगोन सगळे ब्रेकफास्ट भी हमने ऑलरेडी केलो. आता बाहेर सध्या तुमका प्लेसेस दाखयता. आज हमारा टूर का डे 1 हैदराबाद सिटी टूर करतला. आता खूप किती किती हा बारी बारी दाखयतले. फाल्या एक बडा प्लॅन आहे इनका. फाल्या खंय वयतलो रामोजी फिल्म सिटी. चांगला आहे चांगला आहे. तळा घालता ये वा हाय कर व्हेरी गुड अरे व्हेरी गुड. वांगडात रे सगळे फ्लाइंग किस फ्लॅग ओ हा ओके मामा करता. कोणे हाडला रे बाबा कोणे हाडला म्हाका दिता दी कोणे हाडला तुका सांगिना आता पळय बॅकग्राउंड इग्नोर करपाचे हा एक्चुअली. येऊन आम्ही सारखी सुस्त निघलेली. 4 बजे हम लोग ट्रेन पे पहुंचे थे. 4 के 3 3:30 हम पावले एक्चुअली सिकंदराबाद रेलवे स्टेशन. उधर से होटल ढूंढ के इधर आए फिर इधर सोया था 9:30 बजे उठे. एक्चुअली हमारा 10 बजे स्टार्ट था जाने का पर 11 हो गया लेट हुआ एक्चुअली. सो ऑन द वे हात आम्ही फर्स्ट का वयते फ्रांसीस होता बघा काय आहे फ्रांसीस सगळं डिटेल केला फर्स्ट बजेट आहे अरे मागीर अरे लोकांक म्हणायचं आमका भोंवपाक आइटनरी सेट करूंक जाय न्हू. पूरा लोगों को गोवा घुमाते हैं तो हमको भी थोड़ा घूमने के लिए आइटनरी सेट करना है. आइटनरी सेट ऐसा अभी पहले हम लोग जा रहे हैं पार्क नेहरू जियोलॉजिकल पार्क में जा रहे हैं. पार्कान वयता आता सध्या कितें हांव वत आहा दाखयता तुमकां. काल एक्चुअली हल्का ये हैदराबाद का सिटी आपको थोड़ा दिखाते हैं. हैदराबाद सिटी भी देखो वाह बिल्डिंग बरे दिसता. आमचे फॉन्टेनस लेन वशीन दिसता पळय. हमारे गोवा में एक लेन है उसमें ऐसे दोनों साइड घर है. वो पोर्चुगीज टाइप का बिल्डिंग है आपको बोल रहे हैं. उसको देखने के लिए बाहर से लोग आता है. तो ये मैं कैमरा घुमाया तो ऐसे दिखा मुझे. ओके सो आइटनरी कसं सेट केला ऍक्च्युली आम्ही आमच्या म्हणजे कोण कोण असे हैदराबाद येतात म्हणजे त्यांना कसे येतात ना म्हणजे प्लेसेस पोवपाचे ते आम्ही गाईड करतालोच व्हिडिओचेर. डे 1 आइटनरी कसं सेट करतलो कसे कितें सगळे गाईड तुमकां ह्या व्हिडिओ मेळटले. प्लस आमचे डेली लाईफ व्लॉग आसा पळय मस्ती ओ मातसो डल आसा मस्ती करतलो नाल्यार ट्रेनीन बसयता एका परत रिटर्न करतलो. हय जॅम जावन आलो मस्त सगळे डावन आले. ए बाबा बाय ओके हां ओके सो टर्न खंय ओके. आम्ही पयलीं वयतले इंडोर कितें आहा पळय आतां वत आसा न्ही इंडोर कितें एक्टिविटीज आनी सायट सीन ते सगळे करतले. म्युजियम आहा बरोबर हांगा 2-3 म्युजियम आमी विजीट करतले. एक पार्क आसा ते विजीट करतले. मागीर सांजचे एक बरो व्यू पॉइंट आहा फोर्ट वो फोर्ट विजिट करेंगे और उसके बाद आगे का फेमस यहाँ पे नाइट मार्केट है उसको भी दिखाते हैं. हमारे साथ है आज साई कुमार. ये हैदराबाद के हमारा दोस्त है. रेलवे स्टेशन में मिले दोस्ती बना. इनका गाड़ी हमने लिया हुआ है और पूरा जिम्मेदारी इनको सौंपा है. 3-3.5 दिन का 3 दिन और आधे का जिम्मेदारी इनके पास है. पूरा हैदराबाद सिटी हमको घुमाते हैं. आप कहाँ से हो? तेलंगाना से. सो ये भाई साहब के यहाँ पे अर्टिगा कार है खुद के टैक्सी कार है. तो ये तो ये हम लोग को घुमा रहे. सो बताएंगे आगे आगे जो भी रहेगा. भाई साहब के नंबर भी लेंगे. इनका सर्विस भी कैसा रहेगा बिल्कुल वीडियो में आपको दिखेगा. सो कंटिन्यू करते हैं. अभी तो शुरुआत है पूरा दिन का टूर रहेगा. बने रहो. रेडी ऑल ओके. ए बाय सब रेडी बन हाय कर
हाय कर हाय हाय कर ओके वेदर बरो हा ऍक्च्युअली वत म्हाका टेन्शन आलं किती जाणा पुपी काल आम्ही भायर सरलेले थंयसून पावस फुल पावस आला सो आयज फुल क्लियर वेदर हा क्लाउडी हा मत पावस ना फाल्यां वत आहा वत असल्यार पुरो आमकां फाल्यां सांजचो मातसो इवनिंग पावस जावंक शकता आनी पयलेले वेदर हय ओके ओके बरें चला कंटिन्यू करूया लॉंग जातलो सगळे सिरीज हा पळय लॉंग लॉंग व्हिडिओ येतलो व्हिडिओ कट जातल्यान येतले पळोवया कसं कितें सपोज चड लॉंग जाता जाल्यार पार्ट करतले नाल्यार डालेंगे देखो आप लोग सब एन्जॉय करो हैदराबाद सिटी बने रहो फायनली आम्ही पावलो फर्स्ट पॉइंट आमच्या नेहरू झुलॉजिकल पार्क आधी टायगर दिसतलो आता ते लाईव्ह तुवें पळयला केन्ना लाईव्ह टायगर हय नाले पडत चोयला पण आज टायगर दाखयता तुका टायगर असा एलिफंट असा सगळे दिसतले तुका लाईव्ह आहे हा येस बायकूय दाखवया न्हू लास्ट टाइम तुम्ही लायन हितून पळयल्लो मरे युट्यूबान मरे सो आम्ही पार्किंग केले हांगा आनी आतां वयता पार्किंगाचे चार्जीस आसता गाड्यान खंय चालले बाय न्हिदलेले पेक्षा रडटाले चलते घरी कितने 2 वर लागता म्हणता आता हांगा कितना टाइम लगेगा 2 घंटा अरे मैसुरा भशेनच दिसता 2 वरां पळोवपाचे सो पळोवया कशें कितें आहा तुमकां दाखयता बारीक बारीक आयज लायन दाखया बाबा आयज लायन बाबा लायन कसं करता टायगर आवाज काढला नाही बाबा लायन कसं करता रे कशें करता वा कशें करता लायन बाबा लायन कसं करता रे आता ना चला पळोवया आमी खूब वत आहा पूण आमकां टेन्शन आसलें पावस आसतलो म्हणून येता न्ही सगळ्याक पावस आसलो न्हू पण पावस ना सो पयलीं टिकेट आमकां परचेस करपाक जाय आनी मागीर एंट्री करपाक जाय एंट्री टिकेट कितले आहा तुमकां सांगता राव पयलीं आमकां कांयच आयडिया ना फर्स्ट पॉयंट आमचो 100 रुपीज म्हणटा पळय आमी कन्फर्म करता सो हांगा सगळे फॅसिलिटी टॅरिफ चार्ट लायले आहा कितें कितें तें पळय टिकेट घेवया आनी एंट्री करपाक जाय गर्दी आहा कितें करपाचें ते चित्तले 1 वराचे घेवपाक पण ते 10 जाणांचे सपोज आमी शेअरिंगाचे आहा ते पण 10 जाणांचे सीटां आहा आमी आहा 5च जाणां हांगा कितें आसलें ओनली एंट्री हाय हांगा जस्ट एंट्री 100 रुपया एंट्रीचे ओके 100 रुपीज पर पर्सन एंट्री आणि आधीचे 50 रुपीज हय हांगासर जस्ट एंट्री करून येवपाचें आनी भितर कितें जाय ते तुमकां मागीर भितर पेमेंट गाडी कसले जाय चलो वचोंक जाय कितें कितें ते डिफरंट पेमेंट आसतलो तसो करून टॉय ट्रेनाचे बीन डिफरंट सेपरेट आरे शोल्डर बॅग बीन आराम दिसता हांगा सगळें एंट्री पळय सो आम गाडी चलयता त्यान धरला बाय रावले सो आतां जो एंट्री जावना आमच्या एंट्री टिकेट पे केला आतां खंय सेपरेट आहा गाडयेन वचपाचें आहा नॉन एसी एसी मागीर टॉय ट्रेन आहा खूब आहा डिफरंट सॅब परत आतां हांगा बुकींग कावंटर्स परत स्टार्ट सो आमी एक पॅकेज केलें 3000 ते फूल खंय सो हांगासर आसलें पळय 7 सिटराचे 1 hour पूण ते आतां ना आफ्टर 2 सो आमकां टायम ना सो आमी दुसरे घेता आतां नॉर्मल 120 कितें आहा दिसता होप ऑन होप ऑफ कितें तर हे सगळे तेंचे एंट्री आहा पळय हांगासर सगळे फूल थिंग टिकेट केले ते एसीचे आनी कितें तर ते बीन कांयच ना दिसता खंय जाले खंय जा रे एवा आदी तू चलयता मरे पळय आमकां टायगर दिसोंक जाय आमकां पळय बटरफ्लाय अरे भितलो अशेंच पळोवपाचें ना तो पॉयंट टू पॉयंट देंवयतलो मरे पॉयंट टू पॉयंट देऊन मागीर चलत भोंवन येवपाचें व्हाइट टाइगर बेंगॉल टाइगर लेपर्ड वाइल्ड डॉग देखले के सामने आके दूसरा गाड़ी से हाँ ओके ये तो कुछ बताते ना कई मोटी बटरफ्लाई ना आजा आजा पूरा है तुम मेरे तो इधर क्या क्या मिलेगा हाँ टाइगर है स्मॉल कैट है बटरफ्लाई बाबा हांव सगळे पळोवपाक मेळटले तुका बाबा टायगर टायगर कसो करता टायगर हो पळय ये कसले रे ते ना वायल्ड फॉक्स वायल्ड डॉग हां पळय हांगा वायल्ड डॉग तुमकां दाखयता पळय हय ना रे ताका ये इलेक्ट्रीक वायर आहा थंय हो पळय थंय हां दिसता ओ पळय थंय हो पळय तुमकां दाखयता पळय ए टुरिस्ट आमचे मेन टुरिस्ट पळय मेन टुरिस्ट आमचो हैदराबाद जू भोंवता मरे टुरिस्ट
ए ते रिस्यो ए ब्लॅक पॅन्थर दिसला रे हांगा असतल ओ पुय हा वय वयर बसला आधी वयर पय पॅन्थर लेपर्ड रे वो ओ पय हांगा खंय बसला दाखयता तुमका हा झूम करून दाखयता ओ पय ये बा पय रे कसो बसला पय रे स्टॅच्यू न्हू रे आपय ते का आपय बाई आपयता पय आपय ओ टायगर आपय रे हाय फ्लाइंग किस अरे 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 टाइगर बोय हाँ अंदर अंदर है वो बेंगल टाइगर दाखवताय ओ टाइगर कसं बोलता ओ पोय टाइगर ओ पोय भितर तेका इतले भितर कसं दिसतला रे बुपी तेका दिसचे ना हवा दिसता रे भितर टाइगर असा म्हणून दिसता रे हय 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 पहिला ते बाय बाय खय अरे फ्लाइंग किस सगळ्याक दिता अपय बाबा टाइगर पय ओ बाबू टाइगर बो ओ टाइगर खरे ओ टाइगर खय टाइगर अपय टाइगराक अपय पासय मारता चोड अपय टाइगराक अपय ता पय काय रे राउंड मारता अपय बाबा टाइगर पय टाइगर अपय टाइगर ओ टाइगर अपय येता कसो येता पय रे वॉकिंग करता वॉकिंग टाइगर असं दिसता पहिले ओ वाव परत गेला कोणतं असं साईड ना आता टर्न बरं चल दुसरे पोय झालं हा टायगर पहिलं ते नेक्स्ट पुढे आणि किती आणि काय ना दिसतात हायत राऊंड एकाच राऊंड लास्ट झालं मरे टायगर दाखवलं तुमका कॅप दिला ते का या टायगराचो ॲटिट्यूड हा ना त्या टायगरा लेपर्ड आमका पोवन सुद्धा घेईना वॉकिंग करता नेक्स्ट दाखवता तुमका चलो बघ टायगर आवाज कसं करता रे तो कसा आवाज करता घेतल्या मोठ्यान आवाज करता सारखं धावलं सगळे लोक खूप म्हणून असं त्याने पहिले ना अबे तो वयता पळय कहो राउंड मारता रे परत हो पळय कसं वयता पळय गेलो चल टाइम अप कोण असं रे डिअर असं बाबा पळय कितले डिअर मजा येते एक माझा जरा हवाचे चालू आहे हे बघ डिअर खय रे अबे डिअर दाखवता मग पळय ओ पळय डिअर ओ बागा डिअर असं नेक्स्ट गाड़ी किधर उधर ओके चलो पिकक एलिफंट आणि किती असं डिअर पॉइंट असा तर सगळं करून मरे थंय नेक्स्ट गाडी थंय असा चलो या चलो कॅब कोणाकडे असा हा त्याच्याकडे बरं एन्जॉय करता कुक्कूची बसला आणि एन्जॉय करता बरं बाबा माझा सो आता आम्ही नेक्स्ट पॉइंटार येयला हांगा कोण आहा व्हाईट और अल्बिनो पेव ऑल हे पळय फुल आहे ना मरे पंख नाही फुला रे कोण आहे बा कुकू कोण आहे बा बाय पळयता पळय कशें बाय येवलो करता पळय कोण आहे खंय रे आपय रे हे व्हाईट वन थंय दुसरे आहा अजून ते थंय पळय हे कसले इंडियन पीपल पिकॉक टायपच दिसता ते सगळे हे बाय हे डिफरंट हे इंडियन आणि ते व्हाईट हा हे न्हिदल्या सगळे टाइम जाता दनपार जाली मरे आधी कितें तूं सो नेक्स्ट वयता आमी डियर पळोवपा हे बाय बाबा पळय रे कोण रे कुकू मरे कुकू आणि डियर हे बाय हा पळयता पळय रे कोण रे कुकू रे व्हडले कुकू रे आणि डियर हे बाय थंय आहा पळय खूप आहा पण आणि बर्ड्स काव क्रो रे बाबा काव न्हू चल आता नेक्स्ट पॉइंट पळय चल या पहिले पुरो तो हिंगा बसून या कोको चल नेक्स्ट पॉइंट एलिफंट आहे ते पळय अवे खाता ते
खाजार खाता पाय हय तर मच्छर मस्त रे तुमका दाण्याचा होय रे ओ बाय एलिफंट ओ बाय कसे दिसतले तो काकू केला कितले पहिले बाबा धुवून ना तसं होईता काकू घरी हो बाईक देऊया त्यांका बाईक देऊया आम्ही दिखेगा नहीं दिखेगा बोला दिखता है करके चलो दिखता है तो देख लेते हम भी उनको मालूम पड़ता है किधर रहते हैं हाँ उनको आयडिया रहता ऐसा लेके जाते सो आता आम्ही ॲक्च्युली किती केला आमचं हाँ बस येला हैं आगे आगे वाला में है मेरे ख्याल फुल भरने के बाद ये देते आता आम्ही वाईल्ड लाईफ सफारी वयता आधी कसं झालं न्हू रे वाईल्ड लाईफ पळोवपाक समतो टायगर येऊंक जाय गाडयेकडे ए वा आता तुका आम्ही वाईल्ड लाईफ दाखयतला हा यो लंच करूंक ना लायनान लंच हो तो ब्रेकफास्ट है बोलेगा अरे ये तो ब्रेकफास्ट दिया चला आम्ही वयता बर्ड्स असतात हाँ बर्ड्स असा नो नसी चलो रे बसो अंदर जाओ लायन दिसते तुका पळय हांव पळय न्हिदला पळय दोन होय पळय दोग जण लायटा पळय लायटा व्हरतलो आमकांच मेळटा पळय हे बघ लायन पळय रे तू दुदू करता पळय हॅलो आधी हॅलो करता काय बाबा ब्रेकफास्ट केलं तुझे मुफासा बाबा मुफासा हे बघ मुफासा दाखव रे ते का लायन हे बघ लायन मुफासा भूक लागला रे मुफासा बाबा मुफासा नका मुडार ना कसं पळता पळय हो कसं दिसता ते आधी हात दी पळत का माझा हात नाक करत मुफासा पळता पळय उडलो उठलेला ताला पळय पळय कसं चला देता रे आता आम्ही वाईल्ड लाईफ सफारी करता मरे लोकांचे घर मरे चुकून गेले समजा एकटे उठलो वाटतं बाईक मातसो भूक लागलेले रडप लागला या साडी चालू असा म्हाका दिसता काबार जालें काय आमी असं खबर ना बाबा तुझ्या न्हिदे ओके रा बाय न्हिदता आता टायर्ड झालं ते ॲक्च्युली मला तुमच्या झालं बॅग घ्या चल सो आता आम्ही येयला बिर्याणी स्पेशल खावपाक खंय जाणा हैदराबादी स्पेशल बिर्याणी पण हांगा कितें एक ड्रायव्हर आमकां हांगा हाडला बरें आहा म्हणून मंडी खंयसलें स्पेशल मंडी म्हणजे अशें सकयल बसपाचें आनी मेन थिंग आमी कित्याक घेतलें सकयल बसून बाय न्हिदले जेवण वचून आयले आमी आनी डायरेक्ट जेवपाक गेला आतां जेवण मागीर नेक्स्ट पळयता आमी खूब लेट भायर सरले आमचें स्पॉट आयज कितें तें खबर जाता खबर ना आनी शंकरबाईचो बॉम्ब पिता खंय ॲक्च्युली आमकां भूक लागना म्हणजे वतान कितें जालें तान कशें लागला सारकी कितें रे कसं किती ॲडजस्ट करतो बिर्याणीच खाऊया नु हैदराबाद में आया जी बिर्याणी क्या खाने का मांगता है तुम्ही हैदराबादी बिर्याणी खातल्या मरे हाँ सब मिळेगा हैदराबादी हो पय असं मनाली गेले पान दिलं तुमका पानान जेवपाचे पय आम्ही ते एक सिंगल असताना आम्ही कंबाईन केलं तीन प्लेट केला बाय न्हिदले काय बरी माम करपाचे आप करपाचे रे पण मेन कितें आहा गे एसी आहा म्हणून बरें आहा टायगर लायन टाइगर पहिला बरे सो हम लोग ना अभी खाना खाने आए हमारा आएगा कसले बिरयानी रे मंडी बिरयानी की हैदराबाद नॉर्मल बिर्याणी म्हणजे दम बिर्याणी जाता हांगाचे आमचे स्पेशल कितें मंडी बिर्याणी कितें आसता तो हाडून लायलो तेका आतां पोया खाना खाएंगे ये देखो ये लायन अभी तक देख रहे हैं पळय लायन मुफासा सिम्बा कोण देता आमचे मुफासा आता गेला स्कार खंय भूक लागला ना म्हाका भूक लागला सगळं हो पळय उठले पळय बिर्याणी खाता आमच्या दम बिर्याणी
बेश्टी टेस्ट करतात तेका हा ओके खाऊ नी काय ना ओ हो मटन बिर्याणी हो आमचं मटन बिर्याणी याला चिकन बिर्याणी ओय चला सुरू करा सुरू करा चला या आपण जेवच्या बाहेर डाडाक बरं येतात तेका विषय दिलेले बाबा बाबा माम ग तू का नूर माम कर हा व्हेरी गुड ते बघ असं राहिला सगळ्यांना जेवतो आधी हेजेर बसला दिवानाचे हेजेर घेऊन कुशन घेऊन मका दिता रे बरं हा रे टेस्ट करे बाबा काय अरे पुरो गो डाडाक पुरो गो तुझे गो ओ तू माफ कर रे तू माफ कर सो आज होतं तेव्हा मिटिंग लॉन्च करतात आणि नेक्स्ट स्टॉप पळयचे खंयचे ते पळोवया मम्मा थंय माम करता आणि हेंका पळय हांगा मस्ती चल्ला हे बाबा ये ना ये ना कितें रे बैक टर्न कर बैक टर्न कर टर्न हो शंकू भाई एक टर्न कर रे शंकू भाई एक टर्न कर चल शंकू भाई एक टर्न कर सगळे टर्न अरे आणि सरिता पै स्पेशल डाइनिंग बिरयानी हमें बिरयानी का हवा ये डाला था सीधे ढाबा डाला था बिरयानी पे लास्ट वेळ सरिता सॉफ्ट ड्रिंक बिर्याणी असं ऑर्डर केलं आम्ही आता सरिता लास्ट वेळला हांगासून तुका बरं दिसता प्रेझेंटेशन तुजी येता पळय बरं दिसता हय खरें कसं घरा बसला अशें आनी हांकां पळय मस्ती चल्ला हेंचे खंय रे ताता रे बाबा खंय रे ए तकली आपटो नाका ताता अरे